राम राम जी, कैसे हो आप सब? मैं उम्मीद करती हूँ आप सब बढ़िया होगे। तो मैं रेडी हो चुकी हूँ, जैसे कि आप देख पा रहे हो कि मैं रेडी हो चुकी हूँ दादा होर पे जाण खातर। और ये देख लो, ये मेरी पूरी ड्रेस है, मैं दिखा देती हूँ आप सबने। और ये देखो, थोड़ी मैं रख देती हूँ कहीं पे फ़ोन को, तो ये देखिए, और सही से नहीं दिख पा रही है, थोड़ा मैं रुक करती हूँ इसको। और ये देखो, पूरी कर दिया मैं इसको सेट, तो अब मेरी पूरी ड्रेस दिख जाएगी। ये देखो, ये है मेरी पूरी ड्रेस, और कैसी लग रही है? तो फिर मैं डोल उठा कर चल देती हूँ नीचे। और फिर माँ भी आवाज़ लगा रही थी कि लेट हो जाओगे आप लोग, आ जाओ। तो फिर आपको ले चलते हैं नीचे। चलिए, हम नीचे दिखाते हैं। देखो, वे बाइक पे कैसे बैठे हैं और इंतज़ार कर रहे हैं। ये देखो, बैठे हैं बाइक पे, दरवाज़ा खोलूँगी, उसके बाद मैं जाऊँगी। और ट्राइपॉड से फ़ोन लिया और तो पहुँच गए हैं दादा होर के पास। आते ही मैंने दादा होर नवा दिए थे। उसके बाद मैं लागी थी दादा होर के पैर बोचण खातर। उसके बाद मैंने ना दोनों दादा होर तै हाथ जोड़े, दोनों के पैर चुचकार के लेकर आ गया। तो अभी फिर मैं ठाण लागी थी अपना डोलू और उसके बाद ना आण लागी थी मैं उल्टी। तो फिर मैं ना टोकरी भूल गई थी, तो उन्होंने कहा कि टोकरी भी ले ले। तो मैं, चलो टोकरी ले लूँ यार, मैं दिमाग तो एकदम भूल जाऊँ कि कहाँ पे चीज़ रखी है। तो चीज़ें रखी हुई कई बार भूल जाते हैं, तो इसलिए मेरी ना टोकरी भी यहाँ पे भूल गई थी। तो फिर मैंने टोकरी ले ली थी। तो चाल पड़े हैं अपने दूजन दादा ने भी नवाण खातर। ये देख लो, दूजन दादा भी नवा दिया है। और फिर चल पड़े हैं अपने जुत्ती पैरी, उठाई डोलू। और फिर ये देखो, यहाँ पे ना ये अमरूद है, इस पे ना बहुत सारा फल लग गया होया है। तो अभी तो छोटी छोटी कोर है, मतलब बोल्या करो बीज। और मैं लागी थी पुष्पा पुष्पा का डांस करने खातर। तो मस्ती कर रहे थे ऐसे। फिर चल पड़े हैं अपने हनुमान जी के कहने, तो पहुंच गए मंदिर में। और आते ही मैं लागी थी शीतलनाथ जी पर जोत लाण खातर। सारे में पहले मैंने शीतलनाथ जी पहले नवाए, उसके बाद मैं इब जोत जात लगाण लागी थी। और फिर मैंने ना जोत लगाई, उसके बाद ना अपने भोले पे चले जावांगे। ये देख लो जी, मैंने जोत लगा दी थी। फिर मैंने पहले नंदी जी नवाई, उसके बाद ना मैं भोले पे जल चढ़ाण लागी थी। ये देख लो, मैंने शिव जी पर जल चढ़ाना शुरू करया और फिर मेरा ध्यान चला गया था इनके ना, तो फिर मैं अपना शिव जी ने ध्यानपूर्वक चढ़ाण लागी थी जल। और उसके बाद मैं आण लागी थी गणेश जी पर। याड़े नीचे गिल्ला ज़्यादा हो रहा था, तो फिर मैं आराम आराम ते जाऊँ थी गणेश जी पर चढ़ाण खातर। फिर मैं लागी थी गणेश जी पर जल चढ़ाया और फिर आ गए थे अपने घरां। और घर आंदी मैंने ने पहले जोत लगाई और फिर मैं अपना जो सूर्य ते पानी देण खातर चाल पड़ी थी ऊपर। और आज मन्ने या ड्रेस कुछ ज़्यादा ही पसंद आ रही थी, तो मैं आज इसने बार बार देखूँ थी। तो फिर मैं ऊपर आ गई थी, ऊपर आंदी मैं लाग गई थी सूरज ते पानी देण खातर। ये देख लो, मैंने कर दिया शुरू नीचे ते और ऊपर तक, और साथ के साथ ना ओम सूर्य नारायण का जाप कर रहे थे। और फिर चुचकार कर मैं आ गई थी रसोई में। रसोई में आंदे ने मन्ने भूख लाग रही थी, चून चान छान लिया था और फिर मैंने भूख लाग रही थी जिसी भी मैं तरबूज खाऊं थी और गेला मस्ती भी करन लाग रही थी। फिर मैं लाग गई थी अपना चून बीण खातर और फिर मेरा इब चून भी बीज गया है और फिर मैं बनाऊंगी अपनी रोटी। लो जी, और ना मेरी ना आधी रोटी बन गई है और मेरी एक दो रोटी रह रही है, वो भी मैं ही बना दूंगी। और फिर अपना रोटी राटी खा के फिर अपनी ये चले जाएंगे ड्यूटी पे। और फिर ये तैयार हो लिए थे ड्यूटी पे जाण खातर, तो इनके रह रहे थे सिर्फ बाल बाणे। और इनकी ना बाजू भी फोल्ड हो गई है, इन्होंने पूरी बटन बंद करके बाजू पसंद नहीं है, तो इनका बीच में आ गया था फ़ोन, ये चले गए थे बात करने। और फिर मैंने ना तड़की इनका प्रेस करी थी कपड़ा का, तो ये मैं इन्हें अलमारी में जचाऊँगी। मैं अपनी अपनी साइड रखूँगी और इनके इनकी साइड में रखूँगी, रुमाल अपना ऊपर रख दूँगी। और ये माँ का है सूट, और ये भी मैं यहीं पे रख दूँगी। फिर मैं वाल थी जो वह नीचे रखूँगी। ये देख लो, रुमाल मैंने ऊपर रख दिया है और ये जो वाल हैं ये मैं नीचे रखूँगी। और इससे नीचे है मेरे जूते की रैक। और मैं दिख गया था मन्ने ये अपना पर्स, और जो उस दिन मैं लेके आई थी मार्केट ते। तो ये देखो, इसमें ना बहुत सारी चेन है, मतलब इसमें ना आराम ते अपना फ़ोन वगैरह भी डाल सके हैं। ये ना हाथ में ले जाण खातर है आराम ते, तो इसमें ना साथ में ये भी मिल गया था बादी ना, तो मैंने तो छोटी ये कर रखी है। और इस पर ना ज़्यादा बढ़िया चीज़ के लागी थी, इस पर ना कढ़ाई कर रखी थी, तो मैंने यो टांग दिया था। और फिर मैं आ गई थी अपना आराम करने खातर। ये देख लो, मेरा सारा काम बन गया था आज। और फिर ठाया मैंने फ़ोन टाइम देखण खातर, और टाइम हो रहा था 9 का। तो फिर मैं, चलो आज थोड़ा हवारी होया था काम, कोई बात नहीं, तो अपना ही रेस्ट कर लेंगे। मैं उम्मीद करूँ कि आप सबने मेरा व्लॉग पसंद आया होगा। तो फिर कल मिलते हैं एक न्यू व्लॉग में, तब तक के लिए चैनल को सब्सक्राइब कर लें।